रहिस, तेकर गर्भ से जनम ले रहिस, हे नी? एक ठन अउ प्रसंग हे, एक झन छोकरा के गर्भ से छोकरा पैदा ले लिस। हाँ, भागवत कथा के प्रसंग में हे, युवानाथ राजा, युनास राजा कथन हो। एक दिन के बात हे, अब पहिली लोग लइका बर यज्ञ करे, अब तो भगवान कइसे दया, वो शादी होत देरी हे, साल भर में लोग लइका। कई झन डेढ़ोलिन होगे त ओती दूध नी छोड़े, अउ आगे। ये जगेरा न मन गा 12-13 झन लइका, अउ खोसकी सिलऊ रहा। वो समूह वाली मन, मितानिन मन अल्लर होगे, "चल न बहिनी, ऑपरेशन कर, भगवान देत हे दुखई हो, तुमन ला का करना हे," कहाय कथे। ओ गांव हमन चल देन कथा म गा, गांव के मन कथे, "तिही कते बबा, अउ कथा वथा म बोल देते, समझ जाती सब।" मैं का जाना, बोल पारे, हे नी? बिहनिया चाहा पिए बर गेन। हाँ, उही डहार, "आन महाराज, हमरो घर चाहा पी ले।" हमन का जानन इकरे घरे कहिके। अब बइठेन, जइसे चाहा पिए हन एक घांव, हाँ, वो माता राम रो दारी काली केहे ते में ही हरों बबा की। सब झन कथे ऑपरेशन करवा, ऑपरेशन करवा कहिके, ऑपरेशन कराबे शरीर कमजोर हो जाथे कथे। अउ हम रोज कमाथन त हमन लइका मन के मुंह म चारा डारथन, अउ कमजोर हो जाहूं त हमन लइका ल कोन पोसही? भगवान जनम दे हे ते खाना दाना के व्यवस्था करही। अइसे कहि किहिस नी, मैं केहेंव फोकट केहेंव बबा। उही दिन ले मैं कोनो कथे त नी कहां। ते थोरे फांसबे भइया, हमन फांसबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान जनम दे हे, चाटी कोरकोटी के व्यवस्था बनाए, सबके व्यवस्था ल बनाही परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। राम एक देवता, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, अंग देश में वो कन्या पढ़े लग गे, ओकर नाम शांता कुमारी हो गे। आठे पाठे कन्या बाढ़त हे अउ शिव जी के आराधना करे लगे, "प्रभु, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति, नास्तिक मत हो।" राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, मोला सुंदर पति देबे तोर पुजारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जोड़ी जांवर बनाना शंकर जी अउ पार्वती का। त तो टूरा मन बोल बम जात हे, ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी महाराज, ओकर असन कोई पुरुषे नहीं हे ना, आदि पुरुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, उही जोड़ी जांवर बनाथे शिव जी अउ पार्वती। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कुमारी रोज पूजा करत हे अंग देश में, येती विभानक वन में, हाँ, विभांडक मुनि के बेटा के नाम रहे सिंगी ऋषि, अउ सिंगी ऋषि ला कैलाश पर्वत भेज दे हे। हाँ, काकर करा? शंकर जी करा, ओकरे करा शिक्षा अध्ययन करबे बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे भोलेनाथ महाराज। सिंगी ऋषि महाराज ला पढ़ाए लग गे। गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि महाराज शंकर जी के दरबार में पढ़ाई लिखाई चलत हे, ओकर संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, अउ शिक्षा पूर्ण होइस ना, तब सिंगी ऋषि कथे, "गुरुजी, आप ला मैं गुरु दक्षिणा देना चाहत हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "बेटा, मैं गुरु दक्षिणा में कोनो मिठाई पेड़ा नहीं खांव रे।" अई त का देव महाराज? एक काम कर, मोर शिष्य अस ना, त जो धर्म के बात हे, उही म जीवन भर अडिग रबे, उही मोर गुरु दक्षिणा हे। अब एक बात अउ, कइसे? त्रेता म भगवान राम के अवतार होवइया हे। कइसे? त पुत्रेष्टि जग ल तिही सफल कर देबे। हाँ, कथे, हाँ गुरुजी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान की लीला म सहमति दे देबे। हाँ। अहो भाग्य जे तोर चेला बन गे, वो भगवान के जनम लिही ते जग में मैं सहयोग रही मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि आशीर्वाद लिस अउ अपन विभारक बना के विभांडक मुनि का आश्रम। उंहचे समय बितात हे, यदि शांता कुमारी सज्ञान होके शिव जी पूजा करत समय बितात। दशरथ महाराज अयोध्यापुरी आके तीन रानी हे ओकर, कौशल्या, हे नी, सुमित्रा, फेर कैकई, अउ तीन तीन झन रानी हे, लेकिन बाल बच्चा नइ हे गा। हाँ, एक दिन गलानी होय लगे, हे भगवान, मैं त्रिलोक विजेता हूँ। हाँ, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। वह देवता मन के, हाँ, मीटिंग में जात हूँ, लेकिन पुत्र नहीं है, का करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राजपाट, ये वैभव सब बेकार हे। मन उदास होगे त गुरु के तीर चले लगे। कोन हा? दशरथ महाराज, हे नी? अरे गुरु गृह गयो तुरत महिपाला, रामा सिया रामा। गुरु गृह गयो तुरत महिपाला, रामा सिया रामा। भय गलानी मोरे सुत नाही, रामा सिया रामा। भय गलानी मोरे सुत नाही, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ के मन में गलानी होगे, हे भगवान, भय गलानी मोरे सुत नाही। ये धन वैभव, ये ऐश्वर्य कोई काम के नहीं है, जेकर घर में पुत्र नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु गृह गयो तुरत महिपाला। अउ, हे नी, विनय करे लगे गुरु जी कर विशाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निवेदन करत हे गुरु जी, मोर मन में गलानी, एको झन पुत्र नहीं है। गुरु जी कहे लगे, देख, हाँ महाराज, धरहु धीर होइहैं सुत चारी, तोर चार झन बेटा होही, तोर मन में धीरता त राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन बेटा कामना करथस, चार झन बेटा होही तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चार पुत्र होही कही, तब तो दशरथ महाराज सही कथो गुरु जी, कथे हव। त ओकर बर का उपाय करे लागही? यज्ञ करे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग करे लागही, कथे हव। अउ जग करबे तब पुत्र आही। देख, हाँ, पहिली यज्ञ हवन करे, तब पुत्र परिवार आय ददा। उही बात ल बतात रहे हूँ। दशरथ मन के पुरखा ईवरनाथ राजा, अउ ईवरनाथ राजा रहिस हे, तेकर पुत्र नी रहिस हे, अउ यज्ञ करिन गा, अउ जग करिन तब अग्निदेव प्रगट होगे रात के। वशिष्ठ महाराज ला लोटा म पानी दे दिस, ले, एला रानी ल पियाबे तहन गर्भवती हो जाही। हव प्रभु, अग्नि देवता अंतर्ध्यान होगे, पानी रहय तेला पतरी म तोप दिस, मढ़ा दिस पाटा खाल्हे, उही कर तरी म राजा सुते रहय। हे नी? उसने दम कई झन ला पानी पिए के आदत रथे, वो पानी राजा पी दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा पी दिस ददा, हो बिहनिया स्नान ध्यान में चल दिन। नहा खोर के रानी पूजा करे लइस राजा तब। हाँ, गुरुजी कथे, महात्मा, काय गुरुजी? ओ लोटा के पानी दे, रानी पीही त गर्भवती होही। जाके देखथे तो पानीच नहीं। उल्टा दिस लोटा ल, में पानीच नहीं महाराज। गुस्सिया गे महात्मा, कोन अनिष्ट काम करे हो? ये पानी कोन पीस? राजा कथे, सुतनिंधा मिही पी डारेंव कथे गुरुजी। गुस्सिया गे वशिष्ठ महाराज, अरे रानी पिए रहती ते गर्भवती हो रहती, ते पी दे, जा गर्भवती हो जा कहि दिस। जा गर्भवती हो जा। राजा कथे, कइसे गोठियाथस महाराज? ये नारी मन के काम हे अउ पुरुष, अब दवाई जे खाही तेला असर होही कहिस। कइसे? अब सर्दी खांसी दूसरा हे, ते खाबे त रिएक्शन नहीं हो जाही? रानी पिए रहती ते गर्भवती हो रहती, ते पी दे, जा गर्भवती हो जा। हे नी? कइसनो करके कैंसिल कर दे कथे, कैंसिल वैंसिल नहीं होय। ये भगवान के प्रसाद। अउ कइसे कराऊं कथे, अउ का करबे, 9 महीना पुरही तब बलाबे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वशिष्ठ महाराज चलते चलिस, राजा कथे, अब जो होही देखे जाही, जा, जो हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, वो तो महीना बढ़त हे, 1 महीना, 2 महीना, बंगाली कड़ा होए लग गे गा। ये नापा म बने हे बंगाली। कइसे? माता मन के साड़ी थोरे लाम जही ददा, ये तो नापा म बने। 2 महीना होइस हे, पेट कड़ा होगे, बंगाली कड़ा, गोरा नारा राजा अउ गली में रेंगे नी, त गांव के मन कहाय, "राजा जग करे हे, फायदा करे हे बहिनी।" वो का फायदा करे हे ते राजा जानही, ते थोरे जानबे ओला। कइसे? 3 महीना होइस त बंगाली नी खुसरे ददा, वो तो पेट बाढ़ गे। राजा ल बड़ा फिकर होगे, बा, गुरुजी केहे तिही सत्य होही तइसे लागथे। 4 महीना, 5 महीना तक खाना पीना राजा छोड़ दिस, कहीं सुहाय नहीं। रंग रंग के रांधे रानी, एको कौंरा त खा लेतिस दई। रखिया बरी मुनगा चरचरात में। राजा खई खई खा लेन, वो कथे नी खांव वो, बस्साथे ते। का खाबे? काजू किशमिश खाबे वो? अहाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? अहाँ। त का खाबे? छुही गा। हाँ, गर्भवती माता मन उसने अम्मट अम्मट सुहाथे ओमन। कइसे? 7 महीना होही त सधोरी के नियम, त माता मन ल सधोरी खवातिस, छोकरा ल थोरे सधोरा खवाही ददा। अब कइसे करबे, सब बर नियम हे, है? समय बीते लगे, 8 महीना, 9 महीना, राजा ल बड़ा चिंता होगे, कपाट बेड़ी ल दे दिस, अब भगवान कर बइठे हे, मालिक, ये जीवन ल कइसे निभा, एक ले दू भाग कइसे हों मैं? भगवान ल आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे प्रभु, कृपा कर देते, एक ले दू भाग कर देते, जीवन ल बचा देते प्रभु। तब तो सूर्य देवता के बेटा रहा, एक के नाम अश्वनी अउ एक के नाम कुमार, इमन देवलोक के डॉक्टर हे, वो मन प्रगट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रगट होइन तब कहे लगे, का बात हे? अब देखत तो हो महाराज, अश्वनी कुमार मन कथे, इसने केस तो एको घाव नहीं आहे यार। अब माता मन गर्भवती होथे अउ छोकरा गर्भवती हो गे, अब का करंव, कृपा कर देते। अश्वनी कुमार कथे, ऑपरेशन करना पड़ही। कमंडल ले जल निकालिन अउ पानी छींच दिन, हाथ ले अइसे कर दिन ददा, एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे, अंधियार में एको कनी दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऑपरेशन कर दिन, ऑपरेशन करके लइका ल निकाल दिन। हाँ, कइसे? उही दिन ले ऑपरेशन खुले, ओकर बबा ल जानतिस। सब डॉक्टर मन इतिहास, भूगोल, वेद, पुराण पढ़ाथे, तब सब चीज के ज्ञान होथे भाई। हाँ, सबले बड़े वैज्ञानिक कोन हे? वाल्मीकि विज्ञान विशारद। विज्ञान ल विशारद करने वाला कोन हे? वाल्मीकि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ पिता गर्भ से जनम लीस, उही लइका के नाम का नाम होगे? ओके नाम मानधाता होइस, मानधाता। अब मानधाता के बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ल जला के राख करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कालयवन, हे नी, भगवान कन्हैया भागिस नी। हाँ, कालयवन ला, हाँ, कुदात कुदात एक ठन खंडहर में लेगिस, अउ वो मुचकुंद ऋषि सुते रहिस तेकरे ऊपर पीताम्बरी ल ओढ़ा दिस गा। कालयवन कथे, अरे, हाँ, रणछोर बनछोर भागथस, अइसे कहिके एक लात मारिस गा कन्हैया कहिके। वो तो मुचकुंद ऋषि हे, आँख ल खोल के देखिस ते जल के राख होगे कालयवन। वो मुचकुंद ऋषि के ओकर ददा अपन ददा के पेट ले जनम ले रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भागवत कथा के प्रसंग हे। हव, आजकल भागवत में तो गिने चुने प्रसंग ल राख देथे, पर अंते तंते ल बताबे नहीं करे। अहम मोट के भागवत हे त अउ कथा नहीं होही गा? त ते 5 साल, 10 साल करवाबे नहीं, त उच कथा ल बोलही। पहिली दिन सुखदेव जनम, हे नी? दूसरा दिन परीक्षित जनम, तीसरा दिन, हे नी? हाँ। वो रुक्मणी बिहाव, वहाँ कन्हैया जनम, रुक्मणी विवाह, आखिरी दिन सुदामा चरित्र, चढ़ौतरी करो गीता, हो गे भागवत। में तब बड़ अकन प्रसंग हे गा, वो बदलती नहीं गा। तब उहीच ला, हाँ, टिकान ला कर गा, हम नहीं कहत हन, रुक्मणी के बिहाव होय, अउ नहीं होय बिहाव। वो तो 16,108 पटरानी, दूसरा रानी के बिहाव कर दे जा, तो बिहाव से तो मतलब हे का? कइसे? 16,108 पटरानी भगवान के, हे नी? अरे चल, 16,000 के नहीं करत तब, आठ झन तो पटरानी हे, जामवंती के बिहाव कर दे, ओमे टिकान ल टिकवा ले, अलग हो जाही। रुक्मणी के बिहाव, हे नी? कई प्रकार के प्रसंग हे ओमे, कई प्रसंग। बोले के मतलब ये हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? भागवत में अब्बड़ प्रसंग, हमन अंदर तक नहीं पहुंच सकत हन, हे नी? राधा अउ कृष्ण के विवाह हे, तब तो ओकर भाई पटरानी बने हो, जगह जगह राधा अउ कृष्ण के ओकरे पूजा होत हे। मंदिर देवाला में जाबे त रुक्मणी सन हे का ओकर मूर्ति? कन्हो जगह द्वारका में जाबे त रुक्मणी माता के मंदिर अलग अउ कृष्ण भगवान के मंदिर अलग। ये केवल पाबे त केवल राधा च मैया सन पाबे, त ओकरो तो विवाह होही, राधा के जन्म कथा होही, त राधा के विवाह अउ कृष्ण भगवान के विवाह, तब ओला ओकर अर्धांगिनी मानथन। त ये प्रसंग मन ल काबर नहीं बोलय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ऐसे प्रसंग ल पेश करबे तब आदमी समझही कि राधा अउ कृष्ण के मंदिर काबर बने हे। हे नी, ओकरे सन में ओकर फोटो काबर खिंचाथे ओहा, अउ दूसरा रानी सन नहीं खिंचातिस गा? केवल राधा अउ कृष्ण। नहीं त अब्बड़ अकन परिवार हे, 56 करोड़ यदुवंशी, 16,108 पटरानी कन्हैया के, अउ एक एक झन रानी के 10-10 झन बेटा, अउ एक एक झन बेटी। एको झन टूरा मन सन तो सेल्फी ले लेतिस ओहा। सब देवता ल देख ले, केवल अपन पत्नी च मन सन, लेकिन शंकर जी ऐसे हे जे अपन पूरा परिवार सन में, फैमिली सन में फोटो खिंचाय। मंदिर में जाबो तभो ए पार गजानन, ए पार, हाँ, कार्तिक, अउ बीच में गौरी माता, अउ बीच में शंकर जी, अपन पूरा फैमिली के साथ में नी। त परिवार ला सुरक्षित राखना हे अउ परिवार में सुमति राखना हे, त शिव जी के अनुचरण कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती रामायण में घलोक बाबा तुलसी पहिली शिव चरित्र लिख दे। अउ पहिली बात हे, राम के भगत हस ना, त शिव जी के नाम लेना जरूरी हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो राम कथा सफल हे रे भाई। अउ शिव जी के चलत हे प्रसंग ना, तो ओमे राम के कथा बोलना जरूरी हे, तब शिव पुराण सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में बता दे बाबा तुलसी, जे राम के पूजा करत हे अउ शिव जी के नाम नी ले नी, त राम के भगत नहीं हो सकय वो। अउ जे शिव जी परम भगत हे अउ राम के पूजा नहीं करे, त वो शिव भगत नहीं हो सके। उसने ल का के हे रामायण में, बंचक भगत कहाए राम के। दाई मन कई झन गारी देथे, "बंचक हे," अइसे कथे नी, त अइसने अधूरा भगत हे ओहा, पूरा भगत नहीं हो सके। तो शिव जी अउ राम में कोई अंतरे नहीं। जब रामेश्वर के स्थापना करिस भगवान राम ह ना, त ओला पूछिन, "एकर नाम रामेश्वर काबर राख दे गा, अउ दूसरा नाम नहीं राख दे?" राम जी कथे, "देख भाई, शिव जी मोर इष्ट देवता हे, राम के इष्ट के नाम रामेश्वर होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल पूछिन, "महाराज, तो नाम रामेश्वर काबर पड़ गे?" तब कहे लगे, "देख भैया, राम ह मोर इष्ट देवता हे, अउ इष्ट देवता मोर स्थापना कर दिस, एकरे सेती, हाँ, राम ह मोर इष्ट हे, एकर सेती मोर नाम रामेश्वर हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे ल बड़े बताइन ओमन, "मोर इष्ट देवता राम हरे, अउ राम के इष्ट देवता मैं हरंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती मोर नाम रामेश्वर होगे। त भगवान में भेद नहीं हे, त हमर में काबर भेद होही? शिव जी पूजा करत हो, राम के नाम लो। मैं शंकर जी के दरबार में जाथों नी, ते रामेच के नाम लेथों। हाँ, राम जी के दरबार में जात हस त शिव जी के नाम ले दे, ओ भगवान प्रसन्न हे, ते प्रसन्न हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदान प्रदान एक दूसरे के संपूरक देवता हे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। भगवान की।